देख मंदिर में भी नू सारा चीज औरत के नाम पर बा। जैसे कि का हो? बोला का कहत लो? बोला का नाम पड़ेला? कहा हमनियों के बारे में कुछ कहला? बा जैसे कि आरती, पूजा, ज्योति, अर्चना, वंदना, पुष्पांजलि। अब मर्द के नाम पर एगो घंटा केहू आवेला बजा के चल जाला। लेकिन एगो बात सुनो, हम तारा से बता दे चाहतनी कि आरती पूजा चाहे जो मर्जी पुष्पांजलि पुष्पांजलि कुछो नाम होके जौन चढ़ावे वाला हम मार तो सन के घंटा का बोलू। लेकिन एगो बात जान ली, उहे घंटो सबसे पहले बजेबू तबे जाके चढ़ेबू। ना बजेबू तो ना चढ़ेबू। तारा ध्यान में होके चाहिए, तार कंफ्यूजन बा जे बिना घंटा डोलल कोनो काम ना होला। ऐसे ही घंटा डोली तबे पता बनू मंदिरों में भोग घंटवे लगा के होला। तो हम घंटा के तारा से कह